पूजन विधि केर बारे सी चालीसा केर पहिला एतवार मार्च महीना केर 6 तारीख 2022। सुसमाचार पाठ लूकस केर लिखल अध्याय 4 वचन संख्या 1 से 13। यीशु पवित्र आत्मा से भरपूर होई के जर्दन किनारे से घुरलाई। वो समय आत्मा ओके सुनसान राइज में ले जलक। वो 40 दिन वहां रहाई और शैतान ओके परखलक। यीशु वो दिन मन में कोनवे नी खलाई और इकर पाछे ओके भूख लगलक। तब शैतान ओके कहलक, अगर और ईश्वर के बेटा है कि बोले ये पखना के कहू कि ये रोटी बन जाओ। मगर यीशु के जवाब दिलाइन, लिखला है मनुष्य रोटिये से एकला नहीं जियल। फिर से शैतान के ऊपरे उठाई ले गेलक और ओके और एक के तनिक में दुनिया के शुभ राइज के दिखाई के कहला, मैं रौरे की शुभ ऊपरे हक और इकर शोभा के दी देवो। ये शुभ मौके देवाला है, मौके देवाल जा है और मैं जेके खोजोन से के ये शोभ के देवोन। अगर रौरे मोर आराधना करब होले ये शुभ रौरे के मिल जाई। मगर यीशु के जवाब दिलाए, लिखला है आपन प्रभु परमेश्वर के आराधना कर और उकरे एकला सेवा कर। तले शैतानों के जेरूसलम लेज के मंदिर के चोटी ऊपर ठड़वालक और कहला, अगर औरे ईश्वर के बेटा है कि होले यहाँ से हेठे डिग देऊ, कारण कि लिखला है वो तोर बारे अपन दूत मान के हुक्म देवी कि वो मन तो रखवाली करवाएं और वो मन तो के अपन हाथे हाथ लाई ले पाए कि कहो तोर गोड़ के पखना से चोट ना लगो। यीशु के जवाब दिलाएं, ये हो लिखला है अपन प्रभु परमेश्वर के परीक्षा ना कर। ई नियर सोभे रकम के परीक्षा लेगल पाछे शैतान ठहराल समय सिरे गुरेक लगिन यीशु ठिन से चाइल गेलाक। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। सो आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि 40 काल में हमरे मन के हो यीशु लेके शैतान के शक्ति के विरुद्ध ज्यादा जोर शोर से लड़ के उकर ऊपर जीते चाहिए और उकरे लेके अपन स्नान बेरा कराल समर्पण में आखिरी सांस तक एकदम अटल और विश्वस्त रहे चाहिए। छोटा आकर में अगर कहबो मुख्य विषय है कि शैतानिक शक्ति यानी पाप और बुराई ऊपर लड़ेक और जीतेक, लड़ेक और जीतेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, राख बुधवार दिन हमरे सुनली की 40 के समय हमर स्नान के नवीनीकरण करे के पुण्य समय है के चाहे स्नान दिन हमरे चाहे हमर जगह में हमर आया बमन स्नान दिन पाप और शैतान के काम धंधा और धूमधाम के छोड़ के एकमात्र परमेश्वर पर विश्वास करे के करार कर रही। ये है कि हमार स्नान के बुलाहट और समर्पण। मगर पाप करे से चाहे हमार विश्वास मुताबिक जीवन नी जिए के चलते हमरे अपना स्नान के कृपा के हेराई देही, चाहे हमार बुलाहट के कमजोर बनाही, उके फिर से नया और तेज करे ताजा करे लगिन कलिसिया बढ़ से 40 के पुण्य समय पवित्र समय ठहराल जाहे। आज के सुसमाचार पाठ में संत लूकास बतायल कि हमर लेके हैं यीशु के जीवन में हो लगातार शैतान के परीक्षा होवत रहे। पाठ के आखिरी में वो सफा सफा लिखेल कि ये निया सभे रकम के परीक्षा लेगाल पाछे शैतान ठहराल समय सिरे गुरेक लगिन यीशु ठिन से चल गेलाक। अध्याय 4 वचन संख्या 13। इकर माने शैतान यीशु के यखन लगिन कुछ समय लगिन छोड़ देलाक, मगर ठहराल समय में परीक्षा करे लगिन फिर से गुरावी। सेकर से ये नहीं सोचे चाहिए कि यीशु पर शैतान के परीक्षा तीन तो दृश्य के गोटेक नाटक लेके रहे, चाहे ये परीक्षा ओकर जीवन में एक दिन एक तो घटना में होला। असल बात यह है कि अपन स्नान दिन यीशु आबा ईश्वर के सौंपल मिशन काम के आखिरी सांस तक ईमानदारी से पूरा करे के लिए फैसला कर रहा है, चाहे पक्का मतलब बांध रहा है, मगर शैतान यीशु के बेर बेर परीक्षा कह के कहत रहे कि वो ईश्वर बड़ से सौंपाल मिशन काम के छोड़ देवा, क्रूस ना उठाओ, दुख ना सहोग, अपन स्वार्थ लगिन जियोग और दुनियादारी डहार के चुनाव। इकरे लगिन शैतान ओके परीक्षा देवत रहे। शैतान के ही के शैतान के अर्थ बहुत है, जो भी बाइबल में शैतान के अलग अलग अर्थ है। आज हमरे गोटेक अर्थ लेगा। हमार जीव भीतरे सब काम भलाई और बुराई, ईश्वर के डहर और दुनिया के डहर के बीच चुने के लड़ाई चाहे संघर्ष होवेला। आज के पाठ हमरे के संदेश देवे खोजल की यीशु के जीव भीतरे हो ये लड़ाई चलते रहे। उकरे लेके हमरे मन के हो जीवन सारा अपन क्रिस्तिया बुलाहट अनुसार नहीं चले और अपन स्नान के बुलाहट के विरुद्ध जाए के परीक्षा बेर बेर होवे। और जे लेके यीशु शैतान से लड़ लाई और परीक्षा ऊपरे और ओकर परीक्षा ऊपरे जीत लाई, से लेके हमरे के हो विशेष करके ये चालीसा समय में पाप और बुराई से, दुनियादारी और शैतानिक शक्ति से लड़े और ओकर ऊपर जीते लगिन खूब चेष्टा करे चाहिए। ये है कि हमार लगिन पास्का पर्व के तैयारी। यीशु के जीवन में उकर स्नान से लेके मरण तक जे जे परीक्षा होलक ओके संत लुकास आज के सुसमाचार में तीन दृश्य में दर्शायल। पहला परीक्षा है के अपन अधिकार और सबक शक्ति के अपन स्वार्थ पूरा करे के लिए व्यवहार करे। दूसरा है के धन दौलत के भगवान के मान के ओकर सेवा पूजा करे और सच्चा ईश्वर के सेवा पूजा के भुलाई जाए। और तीसरा परीक्षा है के अपन फायदा और सुविधा और नाम कमाए के लगिन ईश्वर पर से अचरज काम के मांग करे, डिमांड करे। पहला परीक्षा के अनुसार 40 दिन के उपवास करल पाछे जब यीशु के भूख लगलक तब शैतान फुसलत रहे कि यीशु तीन अचरज काम करे के जे शक्तियां है से के दूसरा मन के भलाई चाहे उन्नति लगी नहीं, मगर खाली अपन फायदा सुविधा लगिन यानी अपन भूख मिटाए लगिन व्यवहार करो, दूसरा मन के भूख चाहे तकलीफ मिटाए लगिन नहीं। यीशु लेके हमारे जीवन में हो अपन शारीरिक और दुनियादारी दरकारी मन लगिन ईश्वर ऊपर भरोसा नहीं करे। अपन टीम जे शक्ति बुद्धि कला और गुण और वरदाना है से के खाली अपन स्वार्थ अपन सुख सुविधा और फायदा लगिन व्यवहार करे। दूसरा मन के भूख चाहे दुख तकलीफ ऊपर आइंकलुम है और खाए पिए चाहे कमाई के खाए लगिन एकला जिए। दूसरा परीक्षा में शैतान यीशु के फुसलत रहे कि वो धन दौलत राजनीति के अधिकार पावर और मान सम्मान के भगवान लेके मान के ओकर सेवा पूजा आराधना करो और असल ईश्वर के सेवा पूजा के छोड़ देवा। शैतान ओके दुनिया के सोब राइज मन के दिखाई के कहला मोई रौरे के ई सोब ऊपरे हक और इकर शोभा के दे देबो। अध्याय 4 वचन संख्या 5 और 6 में लिखला है। शैतान के अनुसार अगर यीशु कर गोड़ तरे गिरताई और ओकर आराधना करताई होले ओके दुनिया के सोब राइज मन के शोभा देताई। सोब राइज मन के शोभा कहले सोब राइज मन के धन दौलत और पावर बुझायल। असल में शैतान यीशु के ये सोब चीज मन के दिखाई के लोभाई देवत रहे और एकमात्र प्रभु परमेश्वर के सेवा पूजा छोड़ के धन दौलत के सेवा पूजा करे के कहत रहे। हमरे के हो ईश्वर के नहीं मगर धन संपत्ति के आराधना करे माने दुनियादारी चीज वस्तु पे अपन पूरा भरोसा पूरा सुरक्षा आहे सोचे के परीक्षा होवेल। तीसरा परीक्षा में शैतान यीशु के फुसलत रहे कि वो ईश्वर के परीक्षा करके देखो वो सचमुच में आहाय के न खाए, सचमुच में वो के सोब विपरीत से बचाबाई कि गिराई मोराई देबाई। शैतान के जेरूसलेम लेच के मंदिर के चोटी ऊपर ठड़वालक और कहला अगर और ईश्वर के बेटा है कि बोले यहाँ से हेटे डिग देऊ। अध्याय 4 वचन संख्या 9 में लिखा है। माने शैतान के फुसलत रहे कि मंदिर के चोटी ऊपर से हेठे देख के देखे ईश्वर अपन हजार हजार दूत मन के भेज के अचरज ढंग से अपन बेटा के हथलाई ले बाई कि उके गिरेक दे बाई और एक्सीडेंट होए दे बाई। अगर ईश्वर के अचरज ढंग से बचा बाई और ओकर एक कोठू हाड़ टूटे नहीं दे बाई होले वो के विश्वास करे नहीं होले विश्वास नहीं करे। शैतान के दूसरा गोटे विचार रहे, अगर उतना ऊंच जगह से डेगे बेरा कोनो दुर्घटना नहीं घटी होले शुभ मान ओके शाबाश कह के थाली बजावाए, थपड़ी ठोकवाए और ओकर नाम करवाए। माने यीशु के कहत रहे कि शैतान कहत रहे कि वो अपन नाम कमाए के लगिन जियो, हमरे के हों अपन कर्तव्य काम मन के पूरा नहीं करके अपन फायदा और नाम कमाए के लगिन ईश्वर बड़ से अचरज काम के आसरा करे के परीक्षा होवेल। तीसरा परीक्षा अनुसार शैतान यीशु के कहत रहे कि वो ईश्वर के अपन मन पसंद के भगवान बनाओ। यीशु अपन ईश्वर के चुनौती देता है, हे भगवान अगर रौरे आही, अगर रौरे सचमुच में मोके प्यार करील और मोर देखभाल करील होले मोर लगिन ये हमका काम करखे पड़ी, मोर बेटा चाहे बेटी चाहे मोर आयो चाहे आबा के बीमार छुटाए पड़ी, ओके चंगा करे पड़ी। हर एक विपरीत और दुर्घटना बेरा रौरे आई के मोके हे प्रभु और मोर निज आदमी मन के अचरज ढंग से बचाती होले मोई रौरे के तनी बगरा विश्वास करता और मानता। हमरे मान कईनो बेर अपन कर्तव्य काम और दायित्व पूरा नहीं करके चाहे मेहनत नहीं करके ईश्वर से स्नेह सब वरदान पावे चाहे मन चाहल चीज पावे के आसरा करील। हमरे सोचिल कि वो हमरे के हर एक विपरीत झमेला और समस्या से अचरज ढंग से बचाताई होले ओके बगरा मानती। यीशु शैतान के परीक्षा के कैसन रोकलाई आज के पाठ से जानिक परिल की वो चार टू साधना के व्यवहार करलाई। पहला पवित्र आत्मा के शक्ति, कारण की पाठ बताइल की वो पवित्र आत्मा से भरपूर होई के उपवास लगिन जाई रहा है, अध्याय 4 वचन संख्या 1 में लिखा है। दूसरा विनती प्रार्थना के सहारा, कारण की बाइबल में सुनसान राइज चाहे मरुभूमि ईश्वर संगे मुलाकात करे के जगह है के, ईश्वर संगे भेंट घाट करे के जगह है के विनती प्रार्थना द्वारा। तीसरा उपवास से, कारण कि यीशु खुद 40 दिन उपवास कर लाए। और चौथा ईश्वर के वचन के शक्ति से, यीशु जेले के ईश्वर के वचन के 3 बेर उल्लेख करके शैतान के फुसलाहट के रोक लाए और शैतान के हरवा लाए। वही नहीं है विशेष करके अखन के 40 काल में हमरे क्या वचन के आधार में 3 तो मतलब बांधे चाहिए। पहला रोटिये से एकला नहीं जिए के मतलब, कारण कि यीशु शैतान के कहलाए मनुष्य रोटिये से एकला नहीं जियल, अध्याय 4 वचन संख्या 4। यहाँ रोटी कहले खाना पीना कपड़ा लता घर दुरा जमीन बारी और बाकी सब जिए खाए के दरकारी चीज बुझाए। ये सब चीज हमार जिए खाए लगिन एकदम दरकार है और इके कमाए लगिन सख्त मेहनत करे दरकार है। मगर सच बात ये है कि मानवा मान इतने से एकला सब सुख शांति नहीं पावे, इतने से मानवा मन के सब सुख शांति नहीं भेटायल। असल सुख चाहिए लगिन हमरे के ईश्वरीय गुण मन के खोजे का है, जेनियर मदद तेरे सकई है। मानवा मन के सबसे बड़ भूख खाए पिए के ना लगे, मगर सच्चा प्यार लगिन भूख है के। हाँ मनुष्य रोटिये से तो नहीं जिए, मगर सच्चा और शुद्ध प्यार से हो जिए। मनुष्य रोटिये से तो जिए, मनुष्य रोटी से तो जिए, मगर रोटिये से एकला नहीं जियल। माफ करो मैं सुधराई देवत हूं, मनुष्य रोटी से तो जियल जरूर, मगर रोटिये से एकला जरूर नहीं जियल, मगर सच्चा और शुद्ध प्यार से हो जियल। जेनियर यीशु शैतान के कड़ा जवाब दे के कहलाएं, सेनियर हमरे के हो सख्त से सोचे का है कि हमरे खाए पिए कर मौज करे लगने एकला ये दुनिया में आई ही कि ईश्वर के राइज के गुण मन के कमाए के लगिन। हमरे 40 के गीत में कहिला खाए पिए नहीं और रीज रंग करे के लगिन, मगर ईश्वर के सेवा पूजा करे के लगिन हमरे मन ये दुनिया में आई। दूसरा धन दौलत और अधिकार के गुलाम बन के ओकर सेवा पूजा नहीं कर के ईश्वर के अपन जीवन के एक के गोटा मालिक माने, कारण कि यीशु शैतान के कहलाए अपन प्रभु परमेश्वर के आराधना कर और ओकरे एकला सेवा कर। अध्याय 4 वचन संख्या 8। हमरे ईश्वर से कितना दूर तक चल जाए, ईश्वर बटे घुरेक और जीवन सुधार करे लगिन हमरे का चेष्टा कराती। तीसरा, ईश्वर के परीक्षा नहीं करे के मतलब बांधे, कारण कि यीशु शैतान के कहलाए अपन प्रभु परमेश्वर के परीक्षा ना कर। अध्याय 4 वचन संख्या 12। यानी ईश्वर के अपन फायदा लगिन व्यवहार नहीं करे, वो हमरे के मन चाहल चीज के नहीं दे पाए और हमार सब मतलब मन के पूरा नहीं कर पाए होले भी ओकर ऊपर आसरा भरोसा नहीं छोड़े। चालीसा में अपन जरूरत के भगवान के छोड़ के असल और सच्चा परमेश्वर के माने के फैसला करे के लिए आज के सुसमाचार न्योता देवे। हमरे मन अपन स्नान के दिन शैतान के ओकर धूमधाम के काम धंधा के छल कपट छोड़े के करार कर रही। एखन के युग में एकर माने है के लड़ाई झगड़ा, मार धार, खून खराबी, घुसखोरी, भ्रष्टाचार, दुर्नीति, दलबंदी, अधिकार लगिन मोरे, खाली खाए पिए और मौज मजलिस लगिन जिए, ई रकम के बुराई दुर्नीति के साथ नहीं देवे और ओकर विरुद्ध लड़े। का हमरे अपन स्नान के करार मन के ईमानदारी से पूरा करील की ई चालीसा समय ऊपरे बतल खराब चाल और बुराई यानी दुर्नीति के विरुद्ध लड़े लगिन का हमरे विनती प्रार्थना, उपवास, त्याग, तपस्या, संस्कार और ईश्वर के वचन के साधन मान व्यवहार कारिल की नी करिल होले शैतान से कैसन लड़ब और उके कैसन हरुआब। विनती, हे यीशु, जीवन के परीक्षा बेरा हमरे के साथ देऊ जकर से हमरे मान राव लेके बुराई पर जीते परब और रवरे के सिकल डहर में आखिरी तक अटल रहे परब। आमीन।